उस टाइम भी मैंने बीटेक नहीं करी, इब के ये इतने पैसे भरते ना भरते, ये अभी देकर राजी नहीं तो उस टाइम तो कित देते। और उसके जद तो पूजा के टाइम तो 6 महीने की 75,000 थी, एक साल की 1.5 लाख होगी। और इब हो रही है 65,000 रुपये। M2 में भी गया था मैं, तो जैसे यो रूल बना रखा सरकार ने, मैं बहुत दिन हांडा हूँ पैदल पैदल। इसमें नेकी राम कॉलेज में, M2 से पहले गवर्नमेंट कॉलेज है, जिसमें पूरे हरियाणा के बालक आवे एडमिशन लेने, जिके 90% से ऊपर नंबर होना उनका होवे, ठीक है। तो वो क्लास के हिसाब से है, जो मान लो BA में थोड़े कम का हो जाएगा, लिस्ट लगे तीन लिस्ट। तो पहले तो जो 90% से ऊपर वाले का होगा, ठीक है, दूसरी लिस्ट में 80% से ऊपर वाले का होगा, तीसरी लिस्ट में 70% से ऊपर वाले का होगा। नू लिस्ट लगा, तीन लिस्ट लगा है। तो आपको कितने ऊपर? आपको कितने ऊपर? सुनो, फिर मैं नेकी राम में M2 में भी गया, नेकी राम में भी गया, घणे दिन गया, मस्तनाथ में भी गया था। तो नेकी राम वाले प्रिंसिपल ने मेरे तै कहा था, गवर्नमेंट कॉलेज के प्रिंसिपल ने, कि गवर्नमेंट सरकार ने ये रूल बना रखा है कि जिसने पॉलिटेक्निक कर रखी ना, वो डायरेक्ट सेकंड ईयर में एडमिशन ले सके, जो अब मैंने BCA में लिया है। फिर M2 में घूमा, फिर कॉलेज में, फिर उसमें, फिर उसमें, उसमें, फिर M2 वाले मना कर गए, बोले ना, हमारे यहाँ हम नहीं मानते इस रूल ने सरकार के ना। बोले और कॉलेज देते पर हम नहीं देते, और कॉलेज यूनिवर्सिटी सेकंड ईयर में एडमिशन। बोले बीटेक में दे देंगे सेकंड ईयर में, क्योंकि जिनका पॉलिटेक्निक हो ना, उन्हें बीटेक में सेकंड ईयर में एडमिशन मिल जावे पॉलिटेक्निक वालों की। तो उसके मेरे पास पैसे नहीं है। अब उस दिन राजस्थान तै एक लड़के ने आके यहाँ एडमिशन लिया M2 में, वो बोला भाई वो राजस्थान वाले कॉलेज में तो हुआ नहीं, राजस्थान यूनिवर्सिटी में, क्योंकि वहाँ तो परसेंटेज घणी आई, घणी ज़्यादा मांग रखी है, यहाँ थोड़ी कम परसेंटेज में एडमिशन हो गया। तो बोले उसमें तो सेकंड ईयर में हो जाएगा एडमिशन बीटेक में, बोले इसमें नहीं होगा BCA में। बोले ये और कॉलेज यूनिवर्सिटी मानते रूल, हम नहीं मानते। सारी रिकॉर्डिंग सुन लियो आप चाहे जितनी, बहुत बहुत सबकी, सब बहुत ज़्यादा मिला था मैं। तो बीटेक की तो फीस मान लो 6 महीने की 65,000 है, और मेरी 65,000 में 3 साल की BCA हो जाएगी। बताओ, उसकी 6 महीने की फीस में मेरी 3 साल की BCA हो जाएगी। तो भर आऊँ फीस अब उसकी। बस थोड़ा सा ही तो मांग रहा हूँ, थोड़ा ये माँ नू कह रही थी कि जो उसके आए थे 5-6 लाख रुपए, तो मेरे वे सुनार के पैसे देने में लगा दिए। बता, वे 5-6 लाख रुपए मैंने मांगे थे ना, थोड़े बहुत मन्ने दे दे, मैं अपना काम चला लूँगा, 1-2 लाख रुपए। तो बोली, इन्हें यो बहाना बना दिया कि सुनार के दे दिए, कि सच बोल रहे हैं, वो बहाना बना रहे हो, तो मैं जांच पड़ताल करूँगा, जब पता चल जाए, पर मैं नहीं करता जांच पड़ताल, नहीं करी मैंने। बोले, सुनार के दे दिए, मेरे ब्याह का सोना बनाने खातर लगा दी ना 5-6 लाख रुपए। तो उसमें से मैं सिर्फ 1 तोला ही सोना तो ले रहा हूँ, उसमें अपनी फीस भरूँगा, वहाँ हॉस्टल का खर्चा भरूँगा, अपना 2-3 महीने में कमा के सारे फिर दे दूँगा बैंक में, छुड़वा लूँगा। बैंक में भर के पैसे फिर छुड़वा लूँगा मैं। इब आप तो नहीं मना करोगी? मैंने कितनी समझा दी दुनिया, बैंक से लोन ले लेकर अपना काम धंधा चलावे, बड़े बड़े बिजनेस चलावे, ठीक है, और वे भी तो लोन ले, मैं तो थोड़ा सा ले रहा हूँ, और भरना तो, भरे तो वे भी है लोन, तो नुए मैं, भरना तो उन्ने ही पड़े, तो भरना तो मन्ने ही पड़ेगा, मैं ही भरूँगा। तो जद भी नुए भरना पड़े, नुए भी ब्याज लगेगा, भी नुए भरना पड़ेगा, नुए ब्याज लगेगा, बस 80 पैसे ब्याज है। पेट की दवाई भी नहीं लिया मैं दोबारा, कि जब मेरे पैसे होंगे मैं जद ले लूँगा। और मैंने यो भी छोड़ दिया, देख लो अधूरा, यो भी मैंने नहीं कटवाई पेमेंट आपकी, छोड़ दिया, बाद में माना होगा। आप क्या चाहो, आप ये बता दो। आप सवेरे बोलो थी और बाद में बोलोगी। सुन लूँ मैं आपकी भी एक बार, बताओ। बहुत कर लिया मैंने काम धंधा, बहुत जोड़ लिया। अब मैं जो पर अच्छा लगा, मैं नू करूँगा। ये तो नहीं दे रहे, पर आप भी नहीं दे रहे इतने। मतलब, मैंने ये देख लिया, कोई नहीं अपना। मैं आपसे भी ना जितना ज़रूरी है उतना ही बरतूँ। मैं इतने दिन तै मैं खपण लग रहा हूँ काम धंधे के पैसा खातर। आपने भी नू नहीं होया कि ले थोड़ा सा मैं यो दे दूँ, ले इसके बेस पर ले लो, काढ़ियो बाल, बहुत दिन से देख रहा हूँ, इसमें बाल काढ़ दो। आपका भी नू नहीं होया, ले थोड़ा सा मैं ये दे दूँ, ले इसके बेस पर ले लो आप थोड़े बहुत जितने भी है। आपके पास कुछ नहीं है तो वो सोना आपका और मेरा तो है। ये नू करे, ये नू करे, मैंने शादी में पैसा नहीं लगवाया, पर ये नू करे, हमने सोने में पैसा लगा दिया, तो उस सोने के बेस पर तो मैं अपना कुछ कर लूँ। आपका तो नहीं है, पर सोना आपका भी और मेरा भी है, तो मैं वो आप वाला तो नहीं ले रहा, मेरा वाला थोड़ा सा लेकर उस पर थोड़े से पैसे ले रहा हूँ, उसका थोड़ा सा स्टार्ट करूँगा अपना। कोई तो आपकी तो नहीं होगी ना आपने? ठीक है, देख लिया बस मैंने। आपने भी कही कि इतना सोना है, उसमें तो ले लो थोड़ा सा, अपना काम चला लो। इतने महीने मेरे ख़राब हो गए, इतने महीने में कमा लेता उसको आपको। एक वो क्यों मैंने पैसे होते तो क्यों मैं उस नंगड़ गैल मिलता? ना उस पे थे, ना मेरे पे थे। नू जाकर दोनों अपना काम चला रहे थे, पर वो रोज क्या करता, किसी बिना काम नहीं चले। अब मैंने इनके ऊपर वो छोड़ दिया, वो बिना अपना हिसाब करे। अगर वो ये जो हो गए, थाने हो गए, वो हो गया भी वो काम तमाम। मैं कल उसने रिपोर्ट दी होती, ना दी होती, पर मैंने कल उसकी, मैंने घर तो पाया नहीं था। मेरा भी पेट में दिक्कत होती, मैं बाद में कहूँगा। मैं कल उसकी कंपनी में जाता, कंपनी में जाता, फिर उसमें बाद में थारे गैल होगी मेरी, तो फिर भी मैंने रात में उसकी कंपनी में जाना था। फिर मैंने सोची चल सवेरे जाऊँगा, सवेरे ही मैंने सोची चल थोड़ी, चल छोड़, मैं आज चाहे उसके घर आ जाऊँगा, चाहे फिर बाद में उसकी रात में कंपनी में जाऊँगा। बताओ, अब ना वो तेरे पापा के ले जाके, अरे, वक्त माँ जाके कह के आवे, बते, पुलिस में, भाई, वापस ले होगा। राजू, हाँ, वो ले लेगा वापिस। अब तू ना वो पुलिस आले नोई, फोन करे तो तू उठाइए ना, फोन ना उठाइए पुलिस आला। तो अब ना वो कट मैंने मेरा क्यों दियो ना रिपोर्ट? मैंने बात नू उसने नू दी है, तो वो मेरे छोरे पर मेरे पर पीसे नहीं मांगेगा। सुन तो, रहण दे, मरण दे, कोई बात ना, जमीनों का भी। उसने नू डर रहे कि मेरे कल रोज मेरे छोरे पे पीसे मांगेगा, कंपनी में जाकर मेरे पे ही मांगेगा, तो लगवाई के। रहण दे, कोई बात ना, नो कहे। तो क्या होगा, उसका काम मंदा, आराम ना ले, ना मैं मकान छोड़ के तो बोली, थारे ना ब्याज के और ये 5000 रुपये दे देंगे। तो बाप ने बता दी उसने, कही दी उसने बेटा, बोला मैं कहीं मैं जाकर दूं मैं रिपोर्ट। रिपोर्ट उसने जाकर दो, मैं जाकर दूं रिपोर्ट। दिए बचपन के मारे के, अब पैसे लेने तो बच्चा ही रिपोर्ट दे रहा है। सारे इलाज ऊपर करा, अपना दवा। रहण दे, मरण दे, अब ना लेवां एक भी रुपया भी, रहण दे। पैसे नहीं देने पड़ेंगे ये। 18 और 9, 10, 9, 19 है। 20 आपको ऊपर दूंगा वो, और भी मेरा और उससे और क्या काम करवा रखा है। और कंपनी की भी एक रिपोर्ट। चल, चल, अब ही ना रहण दे, मरण दे, कोई बात ना, ना या का काम भी चल क्या बोले वे? मगर अब 6 ग्राम रहता मेरे में खून, बोल दे, चल, रिपोर्ट दिखा दूंगा। और मरण दे, नो ले जे पीसे, तन खबर मिलेगी, मैं 13.5 में ना भला करे, तू मेरी रिपोर्ट दे होगा। कोई बात नहीं, रहण दे। डरते ने दे दी तो मैं तेरे ऊपर, थारे ऊपर, इस रानी के ऊपर छोड़ दिए मैंने ये सारे। तो तू ना, एक तो ना, चल तू एक बात मान ले, कोई बात ना, वो लुगाई इतनी इज्जत तो वे तो इज्जत ते बोलेंगे, ताम इज्जत ते नहीं बोलोगे, ताम मेरे गैल इज्जत ते फैसला नहीं करोगे। हैं? गाली? मैं असली में करूंगा ये काम। तो दुखी हुआ इंसान जो 30 साल से दुखी है, जो मरण लग रहा है, तो मरण से पहले वो और किमें कर ले, सारा किमें। उनका मामला नहीं है, मामला थारा है। हैं? मैं ले आऊंगा, रुपया भी नहीं छोड़ूं, चाहे मन्नै जेल काटनी पड़ जाए, मैं रुपया भी नहीं छोड़ूंगा। तन्ने सिखा रखी है बेटा, दुनिया पे रुपया भी नहीं छोड़ना। मैं गांव में मैं चूड़े, सैसी, धाणक, एड़ी, सब ना आत्मा तड़पा तड़पा रुपया रुपया निकलवा के लेके आया हूँ मैं तेरे खातर। तू पहले लेके आधा तो सामान ले, तो गाड़ी में तू ऐसा कर, लेके जब ए माँ, मैंने इनके गैल मिलकर काम करा था, मैं कर रहा था, मैं इस मारे मैंने नहीं कहा, मैंने भी इसलिए पहले खोल नहीं करे काम। सुन, इसलिए पहले खोल नहीं करी क्योंकि मन्नै नू था मैं इनका भला कर रहा हूँ तो ये मेरा भी तो करेंगे ना। तो मन्नै नू थोड़ी करा, थारे मारे इन्हें, थारे मारे छोड़ दूंगा इसने, इसी के लिए पहले हिसाब करे बिना। ये इब्बे तो कहण तो लग रहा रानी ना, या रोज उसके बाद सुनाया करती, क्योंकि तू सुनाओगे तो ये भी सुनाओगे। अरे नहीं, तन्ने कह रखी होगी इस तै के तू नू, इबे नू करण लग गया, नू करण लग गया, नू करण लग गया, तो उससे सीख के या भी सुनाने लगी। हम सारे सुनाया करते उसके बाद, इस मारे वो छोड़ दिया। मैंने हिसाब करे बिना। सुन, चुप, चुप, मेरी सुन ले, तेरी तो बहुत सुन ली मैंने, पर मेरी सुने तो कोई फायदा होता होता ना। उसके गैल हिसाब, आदम पहले हिसाब करे बिना छोड़ दिया वो, तू सुनाया करती, या भी सुनाया करती। तो नाई कै गया था, नाई कै गया था, या फिर उसके बाद सुनाया करती, वो भी छोड़ दिया। ना किसे गैल करण देते, ना मेरा खुद का करण देते। 8-10 लाख रुपए देगी, उसकी नहीं सुननी मन्नै। मैं हाथ जोड़ूं, मैं रुपया भी नहीं छोड़ूं। क्यों ना छोड़, तेरे भाई आप छोड़ दिए, किस किस पे छोड़ूं? पर तू दे दे ना, तू तो 8-10 लाख रुपए कल देवे थी, दे दे ले। यो सॉफ्टवेयर का काम कर लूँ, रोज माथा मारूं। ये भी सोनू पे 500 रुपये उधारे मांगे। उसने छोड़, तू मन्नै इसके, ले इसका, तू छोड़ दे, छोड़ दे, उन्हें छोड़ दे, मैं नहीं मानूं, किसे की नहीं मानूं, तेरे भाइया के पे भी निकलवाऊंगा, बस टाइम की दिक्कत है। कि मैं पुलिस थाने में जाता ना, जाता, तो थारी भी और तेरे भाइया की भी, जिन जिन ने मेरे पैसे खा रखे होटल के, जिस जिस मेरे मर रहे, सब की देता रिपोर्ट। मैं पहले उड़ै तै निकलवाओ मेरे, मैं बाद में देखूंगा इसकी तो रिपोर्ट को। मैं यो इस पर मैं बाद में लूंगा, पहले उड़ै तै निकलवाओ। इस काम खातर 5-7 साल पहले कही थी बात, जब 36 लाख रुपए आ रहे थे, मैंने नू नहीं देखी उस पर के है, के नहीं है, मैंने नहीं देखा, मैंने कदे नहीं देखा। तेरे पे इतने लाख आ रहे हैं, मैं मेरे ले लूँ उसमें, तो मैंने तो नू कही थी, मैं 10 एक लाख रुपए दे दे, मैं अपना यो काम चला लूंगा। उसने कई दिन बिरानवाटी करवा के मेरे नहीं दिए। फिर उसके बाद दुनिया बहुत कमा गई, अरबों खरबों कमा गई दुनिया, घणी प्रॉपर्टी बना गई इस काम में। तू कल मेरे तै कह रही ना 8-10 लाख रुपए दे दूंगी, पर ये काम नहीं करना। तू जो इतने बढ़िया काम बताए थे, मैं तेरे फिर भी कही थी 10 तै ऊपर बता दूंगा, 100 तै ऊपर बता दूंगा, तेरे में तो अकल हो तो, तेरे तो इतनी समझ में आती होगी, तो इस काम खातर दे दे फिर मेरे को 8-10 लाख रुपए। वे नहीं करने देती तो मैंने आटे का दूध का वे नहीं करने देती। दे देगी तू, तेरी जबान पर तू है खरी, तेरी जबान। फिर यो करूँगा, यो सॉफ्टवेयर काम करूँगा, जो मैंने इंजीनियरिंग कर रखी है। तो कद देओगी पीसे? मैं कद बैठा हूँ इंतजार में। तो आज दे देगी फिर। मैं आज मैंने रोज मैं उधारे मांग मांग के भरने लग रहा हूँ इनमें। बता दे, मेरा टाइम दे दे, जद लग देख लूँ बाट। 3-4 दिन बाद। 3-4 दिन बाद। दूध का जे तू करे, तो तू बतला ले, दूध दे दे, दूध का छोड़ के तू कोई सा कर ले। माँ, दुनिया का टोटा हुआ है, होण दे दुनिया का। मैं दुनिया का अलग सिस्टम है, मेरा अलग सिस्टम है। कर ले। मन्ने बेरा, हमने आटे का, दूध का, राशन का, जितने काम सोच रखे, मैंने कुकर करने हैं। कर लिए। मन्ने बेरा, ये बड़ी बड़ी वीटा की, अमूल की, और दुनिया में मेरे बाद ना, पहले वीटा की थी, फिर अमूल की आई, और जब तक मैंने काम करने की सोची, उसके बाद तीन चार कंपनी और आ गई दूध की। पता कितनी दूध की कंपनी है, हैं? उनके वे रोवे इस दूध की ढाल, हैं? रोण वाले तो मुँह रोंगे। हरिद्वार में गया, हैं? हरिद्वार में गया ना, मैं ना बताऊं पूरा, बाप बरगे ना समझा दूं, वो ना। हरिद्वार में ना, हरिद्वार में 15 से ऊपर दूध की कंपनी है, जयपुर में 20-25 से ऊपर दूध की कंपनी है। मैं कहाँ कहाँ का के बताऊं, क्योंकि ना तू समझण जोगी ना वो बड़ा बूढ़ा बाबू समझण जोगा। मैं ना छोड़ूं किसे भी रुपया, तेरा सिखाया ओड़ा है, तेरे भाइयां पे भी नहीं छोड़ूं। अगर ये हाथ जोड़ के मेरे तै रिक्वेस्ट करते तो मैं इनका टाइम दे देता। मैं तन्नू कह देता, भाई, जद दिए जा, जद दे दे, महीना, 2 महीना, 3 महीना, जद दे दे, तो थोड़े थोड़े करके दे दे। ये थोड़े दे दे, अगले महीने थोड़े दे दे, दे दे। और जो रिपोर्ट तन्ने नू दे दी ना, पीसे देने का छुटकारा मिल जाएगा। मन्ने किसे का कुछ ना सुननी माँ, मेरे यार, अब मेरे इतने अटैक पड़ लिए साले, डॉक्टर जवाब दे गए। मेरा दिमाग का, दिल का, पेट का, नीचे का, ऊपर का, कड़ का, कड़ के आज भी तीन तीन, चार चार पॉइंट का मैं नू हाथ लगा लगा काम चला रहा था। मैं देख कितने दुख है। और मेडिकल में जाकर सिकाई करते हैं मिनट में, वो भी टाइम नहीं लग रहा मन्ने। ब्राह्मण वास में सिकाई करवाया करता, ये वो मेडिकल में सिकाई हो है। हाँ, सिविल में भी हो है। सब किते हो है माँ, सब में पैदल, रुपया नहीं है मेरे पास, पैदल पैदल जाया कर। तेरे तो असल हैगी, वो बाप नू कहता, तेरा रुपया दिया, नू कहता, दिए मन रुपये में साले तेरा बीमारी तक के तो ठीक हो गए, तन्ने दिए कोनी। तन्ने बेरा है ना, तन्ने बेरा, फिर भी तू मानती नहीं, तेरा कै साल हो गए जुलूस निकलते। जात मेरा पेट में दिक्कत हुई, मैंने कही मैं यहाँ से ठीक करवाना चाहूँगी, मतलब जात में थोड़ा बहुत छोटा मोटा था, तो कितने मर मर चक क्यों ना दिया। वो उसने पंकज पंडित ने पकड़ के लेकर आया, खेता में तो मैं उसकी मान का बहुत रे रे मारती और मेरी सारे काले काम बहुत रे रे मारती। तो मैं नू कहूँ, तो दे दे मन्ने 1 तोला सोना, मैं इसमें बैंक में गिरवी रखा है, और देख तो मेरी फीस भरनी है, और मैं गुड़गांव जाऊँ और वहाँ हॉस्टल का 5000 रुपये है, और चार, देख, 5000, 6000, 8, 10, 12,000 तक हॉस्टल है, ठीक है, मैं 5000 वाले में रह लूँगा और महीने के अंदर वहीं तैयारी करके महीने के अंदर नौकरी लग जाऊँगा और तमने हर महीने तमने दिया करूँगा पीसे, और 2-3 महीने में सोना भी छुड़वा लूँगा। बात तो सुन, रानी को करता है, अच्छा, रानी है, पार्टी है ना, तो अपना कमरा ले ले और बढ़िया सी काम, मैं लास्ट डेट कल ऑनलाइन की निकल गई, आज जाकर जमा करवा के आने, हिमाचल जाऊंगा, 2-3 दिन में तो पहुंचूंगा। कल तो ऑनलाइन डाल देता, 5000 के 5000 डलते, और इब और 1000-2000 रुपये किराया लग जाएगा। और दूसरी बात देख, जब पूजा ने बीटेक में एडमिशन लिया था ना, जब 75,000 रुपये, उसकी 6 महीने की 75,000 रुपये फीस थी। वो उन्ने +2 कर रखी थी, मन्ने +2 कर रखी थी। मन्ने +2 करके पॉलिटेक्निक में एडमिशन ले लिया डिप्लोमे में, और उन्ने +2 करके उसमें एडमिशन ले लिया बीटेक में। बीटेक में मैं बीटेक कर सकूँ था, मैंने क्यों नहीं करी? 75,000 रुपये फीस मेरे घर के किराया ना देवे, साल की 1.5 लाख होगी, तो उसने 6 साल का कराया था, कितने लाखों में गई, 12 लाख तै भी ऊपर होगी, ठीक है। और मैं दुनिया डिप्लोमा पॉलिटेक्निक करने का, बीटेक करे, एमटेक करे, पूजा ने बीटेक एमटेक करके डायरेक्ट कर दी थी, कुछ उसका जॉब था करने का, ठीक है। और मैंने 10 साल हो गए यो पॉलिटेक्निक डिप्लोमा करे, मैंने नहीं करी बीटेक, क्यों नहीं करी? पैसे नहीं है मेरे पे, ना मेरे घर के देवे, उनका मैंने दिए है, तो दुनिया में जो 25 लाख, 50 लाख लगा रखे हैं उनके 12वीं दे सामने जिन खातर, करोड़ तो रुपया उसने लगा रखा है अपना मेडिकल का कोर्स करवा कर, वो लाखों रुपए लेवा का डॉक्टर मेरे गले पड़ रहा है। दुनिया को बहुत पढ़ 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 कर मेरे गले बहुत ऊपर जा लिए, उन्हें माँ बाप ने साथ दिया। ये जाओ है। यहाँ बैठ जा 5 मिनट में, रोज इतना इंपॉर्टेंट टाइम खर्च तेरा गले, मेरे तो इतना टाइम कोनी, रोज बहुत काम रह जाए मेरे। तो मैंने के बताया, तब 75,000 फीस थी। कई दिन मैं एमडू में धक्के खा के आया हूँ, नेकी राम कॉलेज में धक्के खा के आया हूँ, मस्तनाथ में धक्के खा के आया हूँ। वे जो मैंने डिप्लोमा कर रखा, सरकार ने रूल बना रखा है, सीधा सेकंड ईयर में एडमिशन मिल जाए, यानी दूसरे साल में। उन्हें दिया कोनी, बोले हम कोनी देवा, दूसरे कॉलेज यूनिवर्सिटी वाले दे देंगे। बोले बीटेक में दे देंगे सेकंड ईयर में, क्योंकि डिप्लोमा वाले ने पॉलिटेक्निक में मैंने बेरा सेकंड ईयर में एडमिशन मिल जाए बीटेक में, पर उसकी अब 65,000 रुपये फीस है। तू 60 मान ले, 65 तेरा समझ में ना, मैं 70 बतानी पड़ेगी, 60 मान ले, तो एक साल की 1,20,000 होगी। तो 1 लाख मान ले, 50,000 के साथ तो 1 लाख भी मान ले, पर मेरी 6 महीने की जो फीस है ना उनकी, उसमें मेरी 3 साल वाली हो सै, बता। तो वो तो मन्नै बेरा वैल्यू उसकी है, बीटेक, एमटेक की, क्योंकि बड़ा कॉलेज में तो आ जाए कंपनी वाले लेने, कॉलेज में कंपनी वाले लेकर चले जाए नौकरी पे, नौकरी खातर। और कई कई लाख रुपए का पैकेज, कई कई लाख रुपए देवे हैं। पर मैं तो 3 साल वाली कर लूँगा, फिर मैं तो अपने आप ही लग जाऊँगा नौकरी। वो 6 महीने की फीस है ना उसकी जितनी, उसमें मेरी 3 साल वाली होगी। तो रख के सोना मैं ले आऊँ कैसे? तो और किमें लोन तो हम लेने नहीं दोगे बैंक में। बाप ने तो मिल जाएगा, बिना कुछ धरे भी मिल जाएगा उसमें बाप ने लोन। वो मैं यहाँ की लास्ट डेट चली गई, मेरी दूसरी की लास्ट डेट भिजवाओगी के? हाँ, बीसीए हो गया, वो कंप्यूटर वाली हो गया। हाँ, यो दोबारा जब भूल गया मैं ये 10 साल में सारा, क्योंकि 10 साल में तन्नै नू बेरा कितना झेल्या मैंने थारे कारण। तो मैं दोबारा वो करूँगा ना, दोबारा सीखूँ, दोबारा तैयारी करूँगा। थोड़े बहुत दिन पाछे ना मिला, 2 महीने पहले दे ये, जो ऐसा चौड़े तक पूछ ले, दुनिया तक कंप्यूटर का फार्म भरे जाओ, 2 महीने पहले बालकां ने एडमिशन के फार्म भरे थे, मैं गया था, ऐसा अच्छा चौड़ा धर्म डेट निकल गई भरने की, कॉलेजा में गया तो बोला, आपने वो नहीं भरा, फार्म नहीं भरा, बात है उसका। अगले साल आओगी, हर साल रह जाऊं मैं, हर साल रह जाऊं, हर साल सोचूं लेऊं, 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 और जब जाऊं तो और डेट चली जाए। तन्नै सोना देने में क्या है? तू इतनी बड़ी झूठ बोल रही है कि इसके मिले जो 5-6 लाख रुपए, वो कहता है, मेरे सुनार के भेज भर दिए। मान ले तू, मैं जांच पड़ताल नहीं कर रहा, मैं पता कर सकूं, पर मैं टाइम खराब नहीं करना चाहता थारे खातर। तन्नै मेरे ब्याह में मैंने पैसा नहीं लगवाया, दुनिया ने बड़ी तै बड़ी पार्टी देवे है, चुटमुट, और बाद में जो छोटी सी, बाद में छोटा सा छत के ऊपर खाना करा था, तेरे भाइयां खातर करा था कि तेरे भाई खा लेंगे, और वो तेरा भाई कोई सा ना आया और मेरा नू का नू चला गया। कोई दोस्त मैंने बुलाया हो बता दे, ना कोई मनाता ना कोई बुलाता, मैं के मेरे गुण गिनवाऊं? मैंने कोई रुपया नहीं लगवाया। मेरा नू है, दिल में इतनी खुंदक है, तेरे भाइयां ने मेरी इसी बिरान माटी करी ब्याह में, बनियान दिलवाने के ऊपर बिरान माटी करवा दी। मैं जूते बनियान में अपने आप सब में ले लेता, और वो सबके ब्याह में मतलब ठाई गिरा के ब्याह में वो गुंडा मंगल के ना, वो गुंडा ब्याह है, वो गुंडा जगह जगह उस गुंडा वाला सिगरेट पीता दिखा मैंने। पर तू तो और तो कौन देंदी मेरा समाधान? मतलब, तो एक बात कहूँ तू जब वो मान जाएगी। मैंने, सुन, मैं बोलना नहीं चाहता, पर तू ये तेरा यो सिस्टम है ना थारा, एक कह दूंगा कि उसने जदे की जदे मान जाएंगे, या उस बात ने मनाने खातर 100 बात और बताऊंगा, या जद मान जा थारा, जद समझ में आ जाए तो। उस गुंडे के ब्याह में पूरी दुनिया, कितनी दुनिया आई थी, 1000 तो ऊपर आई थी, और तेरे भाइयां ने के रौनक लगाई थी, नोट पर नोट बरसा दिए। दूसरे के में बरसाए, चल, उसने अपने पंकज के में जो लव मैरिज करी, उसमें तो खूब नोट बरसाए, खूब नाचे, चल, वो अपना था, पर उस लव मैरिज के में भी नाचे, तो और दूसरे के में भी नाचे। मेरे में इनकी कैसी तैसी हो रही थी, तो मैं इनके पीछे कई लाख रुपए मांगू, फिर भी रुपया नहीं दिया। मेरे में साला ना कोई नाचा, किसी ने नोट बरसाने तो बहुत दूर की बात, ना यहाँ ना वहाँ। कोई मैंने कोई वो पूरा नहीं करया मेरा शौक ब्याह में, तो मैंने कोई रुपया नहीं, सुन ले। मैं भगवान की कसम मर जाऊंगा जान तै, तू अगर या बात ही मानने नहीं की, तो मैं शुरू में तो मैंने नू कही थी सवेरे कि तू मैंने 1 तोला सोना दे दिए, मैं अपने पैसे ले आऊंगा। तो ना तो इतनी मैं मानती, इतनी मैं नू समझाऊं कि जद इनका समझ में आ जाए, जद मान जाए, तो मैं नू कह रहा हूँ, मैं भूल भी तो जाऊँ, मैं क्यों कह रहा था, क्या कह रहा था? चाह पानी, अरे चाह पानी, मैं पीऊँ कदे चाह पानी, पर मेरी चाह पानी हो सकती है। हाँ, मैं नू कह रहा था, शुक्र याद आ गई, मैंने दूसरी बतानी पड़ती। तो नू कह रही थी, बेटा, मैं कह रहा था, मखा उसमें से 1 लाख, 1-2 लाख रुपए दे दे, मखा मेरी ये जमीन बेचे उड़ के हमने बर्बाद करे थोड़ा, तो 1-2 लाख रुपए दे दे। तू बोली, वे तो हमने सारे ना सुनार के भर दिए, ठीक है, सुनार के भर दिए ना, तो तू अब मेरे वो 1 तोला सोना दे दे, वो मेरा, और मैं रख कर पीसे ले आऊँ। देख, मैंने फीस भरनी है, मैं बाहर जाना, मैंने उड़े नौकरी करनी, उड़े हॉस्टल का खर्चा भरना, मैंने दे दे ले 1 तोला सोना। तू ना को ना का, ए रांड, रस्सी फोड़ दूं रंडी मैं, तू कोई सी बात नहीं मानी, ना तू जमीन में तक किमे दे रही, ना तू अपने दौर तक किमे दे रही, ना तू सोना रखण दे रही। तो मैं इतना मुंडा बोलने लग जूं मैं, फिर उस तक कई दिन मैंने बात है कि मैं कोठा पर जाकर मैं क्या करूं फिर? और कितना गंदा बोलूं, मैं उससे भी ज्यादा गंदा बोलने लग जाऊंगे। तो मेरा सोना मेरे तक क्यों नहीं देंदी? तू ना मेरी जमीन दे रही, ना मेरा सोना दे रही, ना तू इस कोई तेरे कोई हिस्सा दे रही, ना तो तू अपने धोरै तै किमे दे रही। तेरे उस बाप ने जमीन बेच बेच के धंधे चलाए, दुनिया पे भी लिए और जमीन की बेच बेच के दुनिया की भी दे दिए। तूने मन्ने दिवा दे और किते दे। घर पे ले लूं लोन, इस घर पे ले लूं। कमीण के बीजो, तेरा सिर फोड़ूंगा रंडी तेरा तो, रुक जा। कमीण की बीज, गंडवी रांड, ताते 10 तै ऊपर काम बताऊं, उसमें तो नहीं समझ में आता, 100 तै ऊपर काम बताऊं, उसमें तो नहीं समझ में आता। मैं कल भी कह दिया, इतने साल हो गए कहते, दुनिया का छोरा न्यू कहवै, मैं तो इसे छोरी तै ब्याह करूंगा, छोरी भी न्यू कहवै, मैं तो इसे छोरे तै ब्याह करूंगी। वो कोई ऑप्शन नहीं देते बाप तै। न्यू कहवै, मैं तो यो ही काम धंधा करूंगा, मैं तो यो ही गाड़ी खरीदूंगा, यो ही लेकर दे। मैं सब कुछ एट अ टाइम करवा ले। मैं तो ऑप्शन पे ऑप्शन, ऑप्शन पे ऑप्शन दे जाऊं, फिर भी नहीं तेरे को पसंद नहीं आता। लात पे लात मारूंगा मैं तेरे। चुप हो जाओ। रंडी, कुछ भी नहीं तेरे समझ में आता। देवेगी नहीं, मैं मेरा कदम चकूंगा, सारी जमीन पे कब्जा करूं मैं। केस तै भी ले सकूं, पंचायत तै भी ले सकूं, सारी जमीन पे कब्जा करूं, ठेके ने भी बजाऊं, ठेके आला ने। कमीण की बीज, तू कोई सी भी बात नहीं मान रही, इतने साल होता है। ये गंडवी रांड, मैं इतना भुंडा बोल दूंगा, तेरे भाइयां तै भी नहीं लेण दे री, तू किते तै भी नहीं लेण दे री, तू खुद भी नहीं दे री, किते तै भी नहीं दे री, कोई भी काम तेरे कोई काम नहीं समझ में, तेरे कोई काम नहीं समझ में आ रहा रंडी तेरे। फटीचोद की। ना मारे लात। देख, कमीण की बीज, तू कुकरे भी नहीं मान रही, इतने साल हो गए। हे भगवान रे, वो बाप होता तो रे बहुत बड़ा जुलूस मार पिटाई हो जाती। कढ़वा के दे दूं मैं तो, पैन कार्ड में से कढ़वा के दे दूं, पैन कार्ड में से। ना, ना, इतने दिन हो गए उन्हें मांगते। तू मन्ने मेरा सारा सोना दे, 1 तोला छोड़ तू, 1 तोला छोड़ तू, सारा सोना दे। कमीण के बीज, सारी चोट की, सारी कसम भर ले हो। कमीण के बीज, कोई सी बात नहीं मान सकती। सारे दुनिया आले एक एक चीज पकड़ के खड़े हो रहे हैं, मैं ऑप्शन पे ऑप्शन दिए जाऊं, उसे नहीं समझ में आ रहा है क्या? चोट की। ये एक बात ने कह दो कि जब एक के बात ही मान जाते हो, जो दुनिया के मान जाते हो, हैं, तो 100 तो चल मान जाते हो। तो मैंने न्यू कह दी, जिस टाइम पूजा ने बीटेक में एडमिशन लिया था, मैं बीटेक में ले सकूँ था, पर 6 महीने की 75,000 फीस थी, एक साल की 1.5 लाख थी। अरे वो 6 महीने की 65 हो रही है, एक साल की 1.5 लाख थी, तो 12 लाख के ऊपर गई थी उसकी बीटेक एमटेक फीस। उन्होंने कितने कोचिंग, बड़े बड़े सेंटर तै कोचिंग ले ली, तो वो वहाँ बर्बाद कर दिए। एक साल का कंप्यूटर का और महंगा कोर्स करा था उन्होंने, वो तैयारी करण खातर जो एजुकेशन ले, उन्होंने वो भी नहीं करा था। कितना बीटेक एमटेक में कितने ब्रांड कित कित, और उनकी +2 की, +1, +2 की इतनी महंगी महंगी ट्यूशन, सरस्वती डीपीएस की इतनी फीस। मैं खुद गया था 30-30 हज़ार के ट्यूशन में, +1, +2 में फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ के। मैं कहा, मैं तो 3 दिन का ट्रायल लेकर छोड़ दिया। मैं कहा, मैं तो सस्ते आले पे कर लूँगा, मैं, मेरा ब्योंत कोनी। वो तेरी का, तेरी भी नेकी राम में, एमडीयू में और उसमें मस्तनाथ में हांडी आया, 65,000 रुपये फीस है यार, इतनी में मेरी बीसीए हो जाएगी 3 साल की, बता। मैं, मेरा ब्योंत कोनी, मैं कहा, पर ना तो पहले देते घर के, ना इब देते। 10 साल हो गए मैंने बाट देखते, डिप्लोमा, पॉलिटेक्निक करने के बाद दुनिया बीटेक, एमटेक करे यार, कंपनी डायरेक्ट लेकर चली जाए नौकरी पे, बड़े बड़े नौकरियां पे, कई कई लाखां की नौकरियां पे, बीटेक, एमटेक में ते कंपनी सीधी आ वहाँ लेने। कब से लॉस सहन कर रहा हूँ, कब से कर रहा हूँ, कोई बात समझ में आती उनकी। हर साल रह जाऊँ एडमिशन में, हर साल जब देखूँ जब लास्ट डेट। फार्म भरने गया तो उन्होंने 2 महीने पहले भर गया फार्म तो एडमिशन का, जा ली खत्म हो ली लास्ट डेट। कॉलेज में गया, जा ली खत्म हो ली लास्ट डेट। बोले बस बीटेक की यार, वो भी आज की लास्ट डेट है, वही भी एडमिशन पूरे हो लिए, फिर भी आपने न्यू दे सका, आप कई दिन तै हांडण लग रहे हो सारे कॉलेज में, वो एक एक्स्ट्रा सीट मैं दे सका, पर 65,000 रुपये फीस है भाई। इतनी मतलब मेरी 3 साल की बीसीए हो जाएगी। उसमें न्यू और डिप्लोमे का फायदा न्यू हो जाए, उन्हें डायरेक्ट बीटेक में सेकंड ईयर में एडमिशन मिल जाए। सुनो, हर किते तै पैसा बचा रहा, फिर भी साले ये मेरे गैल कॉम्प्रोमाइज नहीं कर रहे। क्या में भी देख, कोई बात समझ में आती हो, इतने साल इतने ऑप्शन हो गए, दुनिया के अड़ के खड़े हो जाए एक के बात पे देख, और मैं ऑप्शन दे जाऊँ इन्हें। बड़ा कसूता सिस्टम कमीन का बीच। एक बात ने कह दे, बस एक बात कह दे और एक बात मान जाए, वो तो। और मैं फिर उन्हें एक बात ना समझाण खातर साली 100 कहूँ, जद भी इनका समझ में आ जाए। बड़ा कसूता सिस्टम है। हे मेरे राम, मेरा मुन्ना, बड़ी कसूती दुनिया है। हे मेरे भगवान, मन्ने मिला होता दुनिया भर के माँ बाप, भाई बहन और दोस्त बनाता मैं दुनिया भर की तरह, तो सब तरह का साथ मिल जाता। 15 साल तक, 15 साल का मैं तरक्की होने लगता। हाँ। मेरे पे हो बहुत कुछ, तो मैं सारा कुछ दूँ मेरे बेटे ने। देखो, एक तोड़ा देगी, सारा देगी। हे मेरे भगवान, ऐसे माँ बाप मिल गए मन्ने, ऐसा परिवार मिल गया। हे मेरे भगवान, वो तो हो 30 साल, ओहो, 30 साल। हे मेरे भगवान, जिनका कुछ भी ना समझ में आता, ओहो। अरे कोई सी तो बात मान जाए। देखो, इतने ऑप्शन कोई नहीं देता दुनिया में। मैं मूर्ख हूँ तो इतने ऑप्शन दे रहा हूँ, इनके गैल मूर्ख बन के रह रहा हूँ, मूर्खां गैल। चल, तेरा छोड़ के आऊंगा। ये नखरे ओड़े दिखाइए अब, ठीक है? तू मेरा साथ नहीं दे रही ना, मैं न्यू चाहूँ था कोई आओगी ना मेरे ब्याह के, वो मेरा साथ देगी। कोई बात नहीं, तू भी मजबूर है, मेरा साथ नहीं दे सकती, मजबूर है। चल, तेरी ये रांद काट के आऊंगा पहले। अरे ये मत, मन्ने बेरा तू के कहोगी कि मैं नहीं जाऊँगा, मैं तो और कहीं चली जाऊँगी, नू कर लूँगी, वो कर लूँगी। मैं तेरे घरां छोड़ आऊँगा, उसके बाद तू जहाँ जावे तेरी मर्जी है। किसे कम्युनिकेट जा ले, ना तो मन्ने रहना, ना मैं तन्ने राखूँ। तू चल अपने घरां चल, तेरी रात काटूंगा सो पहले। कोई एक काम नहीं करूँ। क्यों यार? हैं? मैं पर टाइम पे पहुंचना, 5 बजे कॉलेज बंद हो जाएगा। ठीक है, तो फिर मैं जाके देख लूंगा, तू मन्ने पूरी उम्र नहीं जीने देगी। ना, समर ना आइयो, मैं समर बाण गई मैं। 40,000 की बिक जाएगी यार। परसोत्तम पे, हाँ, बिक गई हो। या आधी तो नकली पाओगी। ना, नकली ना, मैं तो ठीक करवाने खातर गई, मैं मतलब 5-7 हजार रुपया। 40,000 की बेच दूं उसने। अब तू बेचा तो बेच दे यार, ले। तो और तो दे दे, एक तोला तो कर दे मेरा। एक तोला कहाँ को दे करूँ मैं? एक घंटा मैं ना, मैं इसा भुंडा बोल दूंगा, पर फायदा तो कोनी। तू तो नू कह थी सारे लाख लगा दिए तेरे उसमें ब्याह, उसमें 5-6 लाख रुपए तेरे सुनार के अब दे दिए, और पहले तो हमने कई लाख दे रखे थे, तो कई तोला बनवा लिया था हमने, तो उसमें से एक गुट्ठी मिली है। ये तो मन्ने पहले ही बेरा था, तू मन्ने शुरू तै ही बेरा था, मन्ने मांगूंगा तो ये एक गुट्ठी छूट देगी, मैं भुंडा बोलूंगा फिर। बाकी का कित है? तू मन्ने दिखा तो दे मेरे ब्याह का सोना, जो मन्ने देखा ही नहीं मन्ने आज तक, तू वो तो दिखा दे। मंगलसूत्र है। पर वो सोना कित गया? इनके घर के ने बनवाया, तन्ने बनवाया सारा, वो कित गया? या तो घर के लिए कानन में पहन रही है, और या तो मंगलसूत्र है। पर तन्ने लगवा दिए वो, वे उसके में, मेरी जमीन के 5-6 लाख आए थे, वे तन्ने सुनार के दे दी, वे वो सोना कित गया? ए झूठी, तू दुनिया तै कहा करती झूठी, तेरा नाश होगा। ए झूठी, जो ताने तू दुनिया मारा करती, वे गुण तेरे अंदर तू। ए हो, मैं कद का थारे गेल्या, मतलब, कद का तमने बरत बरत के, बरत बरत के मैं धोखे खाता आ रहा हूँ। धोखेबाज, झूठी, मक्कार, गद्दार, लालचण। कित है सारा सोना, दिखा तो दे। तेरे मुंह में जबान नहीं, दही जमगी के तेरे, लोग की ढाल, तेरे खसम की ढाल। अब तो रहने दे तू, अब तो रहने दे तू। पर मैं, अरे मैं इज्जत, मैं उल्टा नहीं बोल रहा, मैं एक हाथ जोड़ कर, मेरा सोना दिखा दे तू एक बार। क्या बेच दिया तू? मैं तो तन्ने कह रहा, मेरा सोना दिखा दे। अब तू सोना, अब जमा ऐसा तो घणी मार पिटाई हो जाएगी, मैं तेरा सिर फोड़ूंगा, मैं तेरा सिर फोड़ूंगा, फिर तेरे भाइयां फोड़ूंगा, फिर तेरा आदमी फोड़ूंगा, फिर जिन जिन पे पीसे ले उन पे फोड़ूंगा। और जान तै मर के जेल में जाऊं चाहे ना जाऊं, मैं पहले मैं खुद जान तै मरूंगा, फिर मैं मरूंगा जान तै। उरे धरी रह जाएगी सारी जमीन जायदाद, सोना चांदी, पीसे, काम धंधे सारे उरे धरे रह जाएंगे। मैं तेरे तै के कह रहा हूँ, सिर्फ मेरा सोना दिखा दे तू बस। ना तू जुलूस निकलवा, ना सारा के बराबर करवा। मरता और इंसान जिसका टुकड़े भी समाधान ना हो तो वो के करेगा, उस ये काम करेगा। तो हो लेने दे तू मेरा समाधान, मान जा। देखो, ये सोच के बड़े नंगड़ मिले रे मन्ने, बड़े नंगड़ मिले। साला ने, मैं ऐसा राजा महाराजा था, मैं ऐसा राजा महाराजा बनना था। मैं पिछले जन्म में मैं भी था, इस जन्म में भी शुरू तै बचपन था। और इतने दिन हुए राजा महाराजा बनना था, पर इन्हें नंगड़ बना कर रख दिया मैं, इनके बीच में। खुद तो नंगड़ बने बने, मैं भी नंगड़ बना कर रख रखा हूँ 30 साल तक। वो तो मन्ने बेरा था, टूटी होड़ गुट्ठी थमा देगी, के ले इसने ले जा। वो तो बेरा था मन्ने, ये साली ना तो कोई आधे तोले की पावे, ना साली की। हे मेरे भगवान, ओहो, यो जमाना, मैं तो कई साल, मैं 10-15 साल पहले छिक गया था इस जमाने तै। मैंने के कहा है तेरे तै? पहले कहता मन्ने गुट्ठी दे दे, मैं बेचूंगा, तू नहीं देती। और अब नू कह रहा है, बेटा ले गुट्ठी बेच दे। ए बेटी चोद की चलाकण, मैंने कितनी बार कह रखी, जो हद से ज्यादा चालाक होवे, खुद का नुकसान करवाएगा, जो काम करवाने लग रहे हो अब तक सारा। देख, पकड़ी गई ना तेरी झूठ, पकड़ी गई, कोई बात नहीं, कर ले, कर ले मेरी प्यारी। एक छोरा और उसके गेल्या कर रही, और दुनिया में पाँच पाँच छोरे हैं, नू देख, उन्हें आपके पाँच पाँच छोरा कर रखा है, ऐश दिलवा रखी सारे ढाल की। मैंने कदे कोई ऐश करी और मांगी हो? टोह ले, आराम तै टोह ले। तन्नै सोना ए नी पा रहा, बेरा नी तन्नै कित रख दिया, वो भूल गई तू, बोल। हे मेरे राम, चल थामनै छोड़ के आऊँ। रात नै थामनै कही थी ना कि सवेरे छोड़ आओ, रात नै नी जाऊँ। चलो आज चलो, ये तो सवेरे मैंने कही थी मैं 8:30-9 वाली चल पड़ेंगे, इब चलो थामनै इब छोड़ के आऊँ। तेरा तो काटूँ कलेश, तन्नै मेरे छोरे नै मैं दुखी रखूँ। मैं तो सुखी हो लेण दे, मेरा होगा सुखाण का सिस्टम सुख का, जद आणा तो आज। मैं तेरा खर्चा भेजता रहूँगा। और ये उल्टी बात मत बोलिए कि मन्नै खर्चा नहीं चाहिए, ठीक है? फालतू मत बोलिए, मैं तेरे हाथ जोड़ूँ। हे मेरे प्रभु, हे मेरे दाता, ऐसे मेरे माता पिता, ऐसे मेरे पिता माता, ऐसा मेरा एक नंबर का परिवार। दुनिया के साथ माँ बाप, भाई बहन, यार दोस्त बना रखे, सबका साथ दिया। तो हमारा यार दोस्त भी बना दिया है कभी। थोड़ा तरीके का साथ दिया था, सब। हे मेरे प्रभु, हे मेरे राम, मिला तन्नै कोई सुई, कोई छोटी मोटी गुट्ठी घर में मिली? कि इनमें भी जमा नंगड़ी लिकड़ गी तू? इतनी बड़ी बड़ी झूठ बोल दी तन्नै। के तेरे वे जो तेरे वे बाप दादा थे, वे मांड भर भर के, बड़े बड़े मटके मांड भर भर के तहखाना में सूड़या करते सोना चांदी पैसा, के न्यू सूड़ रखा तन्नै किते, जद जाके इतनी देर लग रही है, तन्नै टूम नहीं मिल रही, तो टूम धर के भूल गई तू। रानी बोली, वो खाना, रानी बोली, ए रानी। कुछ तो पाया होगा, छोटी मोटी गुट्ठी पाई हो, हैं? हाँ, ये तो पाई है, दिखाइए। और 9 लाख हार ना तू रहने दे, 9 लाख का बिकेगा, मन्नै नहीं चाहिए, ना मन्नै कोई बेचना। मैं तो उसने गिरवी रख के लोन लेने जाऊँ घर पे, तू नहीं लोन लेने देवे। जमीन पे लेना था लोन, वो तो हमने लेने नहीं दिया। और घर पे मैं भी नहीं लेकर राजी, बाप ले था लोन, बाप देख सारे काम करे था। सोने का है वो, हैं? तन्ने कौन सा बनवाया है? ये मेरे बनवाए होड़ा, अपने बनवाए। तन्ने यो बनवाया है? हाँ। यो भी तन्ने बनवाया है? हाँ। ये तो रहने दे, मंगलसूत्र ना मन्ने धरती दुनिया को बनवाया है, ठीक है? धरती थार में तो तन्ने यो बनवाया? हाँ, यो बनवाया। इसकी माँ ने कौन सा बनवाया है? मन्ने 2 साल हो जाए, कदे देखा है कोई किसने, किस के है, के नहीं मेरे पे। किन्ने के बनवा, के नहीं बनवा, तो तू झूठ बोल रही है ना, तेरे कई लाख लगा दिए उसमें। 5-6 लाख तो ये भर दिए तने, और कई लाख पहले भर दिए थे मेरे सोने के। ए, ए ना मानण, तने किशन का छोड़ दूंगा, उसने ब्याही थी तू, ठीक है? उसने नहीं चलण दी थी। एट टाइम पे मैंने कही थी, नू कही थी, सुन, एट टाइम पे नू कही थी, हम नहीं करे, हम नहीं करे, पर मेरी नहीं चलण दी। ओड़ा तो बात होण दो, ओड़ा तो कितो होण दो, तो बात उरे भी नहीं होण दी, बात उरे भी नहीं चलण दी। तने किशन का छोड़ दूंगा। चुप, अच्छी साथ है ना, तो स्टेटमेंट निकलवा के लाइए तेरे गौड़ कॉलेज की। मैं देखूं थारे सारा के झूठ। चांदी तो रहने दे, सोना दिखा दे। ये दिखा रही हूँ, अपने दिखा रही हूँ, ये भी तो बहुत वो रखा है इतना, मैं नहीं रखूं। तो मेरे को मेरा ब्याह का ब्योंत कोनी, मेरे को कुछ है कोनी, कुकर ब्याहूं दोबारा? वो ब्याह होगा, उसका ब्योंत है, उसने गारंटी जिम्मा लिया था। वो करेगा, ते करेगा। हाँ, अंदर रखती हूँ। वो उसने आपकी बसा दी, यूपी वाला का, तेरी वो करेगा, ओड़ा बसाओगा, के करेगा, के नहीं करेगा, कौन से, किसके के बसाओगा? वो बसाओ था, तने उनने ली थी गारंटी। मेरा इसके भाइया ने कर रखा है, इसके भाइया ने कर रखा है सारा मेरा इतने साल तक। बहुत दुखाव है मेरा जो मैंने इनके भाइया का झेल लिया रह के। मैं इसके संजय के ऊपर, इसके नाना के ऊपर नहीं रह रहा था, उस नानी के ऊपर रह रहा था। नानी के ऊपर भी जब रह रहा था, सारे दिन काम पे लगा करता घर में। के गिनवाऊं थारा सारा। तो मेरा तो टाइम खराब हुआ है, और बहुत चीज़ खराब हुआ है। तो मैंने बहुत झेला उनके कारण। अरे ये भी एक दिन मैं भी झेल रहा हूँ उन्हें के कारण, उनने उसे का करा दे रहा है सारा। सोना कितना है? सोना ही तो दिखा रही हूँ, पा ना रही ना आधी, आधी है। मतलब तने, मतलब सुन, 8-10 लाख तो रहने दे, 5-6 लाख रुपए लगाए तने मेरी टूमा में, क्योंकि ये 5-6 लाख रुपए आए, ये तो तने लगा दिए 5-6 लाख, पहले 2-3 लाख लगा दिए, तो मान चल 8-10 लाख रुपए लगा दिए, वो 8-10 लाख रुपए की टूम ठूकी। अरे, इतने, मतलब दूसरी होती ना, उसका इतने रैपटे मार देता, फिर भी मेरी तसल्ली नहीं होती, फिर भी दिल नहीं भरता मेरा। अब तू और कोई होती तो। मैं बेड बुड में दर्द है, दर्द है। हाँ, काट, काट, तू पूरे दिन काट। हाँ, पर मैं काट दूंगा। हाँ, पूरा दिन लगा। काट दूंगी। बता तू पूरा दिन। क्यों? अब इनके तो करे भी ना सूत आने दे दे मेरी कहानी का। करे तो सूत आने दे दे। अपना सामान बांध लिए, ठीक है? मन्ने और कुछ नहीं सुन जाना चाहिए। मैं यो भी झेलना पड़ेगा मेरे बेटा, मेरे दोस्त अच्छा होगा। हे मेरे भगवान, आज चलेगी तो ठीक है, नहीं मैं जाऊँ, ठीक है। पर इब भी मैंने नू सोच लिया था, चल कोई बात नहीं, मैं रामदारी तो जाऊँगा, मैं अपना ब्योंत सा करके फिर जाऊँगा। पर या तो देख, कुकरे भी मानती हो तो रे, ओ बाप तो देखा है, बाप तो कमीन का बीज है, ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं, दुनिया के और भी लिकड़े ओड़ देखे हैं मैंने, पर इतने नहीं लिकड़े ओड़ देखे मेरे बाप के। पर मेरी माँ में तो दिमाग था, ये वो कित गया इसका दिमाग? या भी ना कुकरे ना सूत आण दे रही मेरी, देख। इसके मुंह में दही जम रही थी उस दिन, कितना गंदा बोल के इसकी मुंह की दही खत्म करवाई मैंने, जो कर उसके मुंह में दही जम रही है। होस्टिंगर मॉनसून सेल के साथ पाएं ऑनलाइन सफलता के सारे जरूरी साधन। वर्डप्रेस के लिए मैनेज्ड होस्टिंग प्लान्स अब सिर्फ 139 रुपए प्रति माह से शुरू। एकाधिक धक धक दिल धड़के, ਨੀ ਮੈਂ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਦੀ ਚੁਬਾਰੇ। 14ਵੀਂ ਦੇ ਚੰਨ ਵਰਗਾ ਮੁੰਡਾ ਗਲੀ ਚ ਗੇੜੀਆਂ ਮਾਰੇ। ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਝੱਲਾ ਹੋਇਆ ਫਿਰੇ, ਉਹ ਵੀ ਜਾ ਬਸ ਮੇਰੇ ਆਲੇ ਯਾਰਾਂ ਨੂੰ ਉਡੀਕੇ। ਨੀਲੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਕੇ ਸੁਪਨੇ ਸਜਾਏ, ਉਹ ਗਲੇ ਚੋਂ ਮਨ ਚ ਉਲੀਕੇ। ਦਿਨ ਰਾਤ ਸੋਚਾਂ ਮੇਰੀਆਂ, ਆਉਂਦੀ ਯਾਦ मेरे पै हो ना, मेरे पै इतना, मेरा बेटा मांगे, मिनट में दूँ और मिनट में साथ दूँ, सब तरीके से साथ दूँ कि बेटा नू बता कर कौन सा साथ चाहिए, वो साथ दूँ मैं मेरे बेटे का मिनट में। और उसने देख ले, कौन सी चीज समझ में पसंद में आती हो। ऐसा जमाना, बाहर आला के दुख क्यों रोऊं मैं, खुद आला के दुख नहीं पूरे होते तो मेरे तो ना, मैं बेटा बनाऊंगा, सारा दूंगा मेरे बेटा ने, जो भी साथ चाहिए, सारा दूंगा मेरे बेटा ने। शुरू तरक्की करवाता चलूंगा मेरे बेटे ने, सब क्या, सब पूरा। बहुत देख लिया। आज जाऊंगा बाहर, आज जाऊंगा, फिर नहीं आऊंगा कभी। मैं नहीं रहूंगा ऐसों के साथ, अपना न्यारा मेला कर दूंगा। मैं इनके गैल रहना रहोगी, मैं तो न्यारा मेला लूंगा जब कहूंगा मेरे घर आना। देख, वो कह रही थी 8 लाख रुपए लगाए तेरी टूम में, 6 लाख अब, 2 लाख पहले दिए थे, वो 8 लाख की टूम नहीं पा रही मैं। देखो, देखो झूठ, देखो कहाँ पैसे दबा रखे हैं। अर मन्ने कोई 5-10 हजार रुपये भी देते हो मेरे खातर, या फिर कल 8-10 लाख दे दे, मखा तू 2-4 लाख दे दे, 1 लाख दे दे, 50 हजार दे दे, 10 हजार दे दे, तू तो 8-10 लाख दे तो है। वही बेटा, कोई काम पसंद कर ले, तेरा 8-10 लाख रुपये देंगे। ओहो, आहा, मन बहुत बढ़िया दे होगी 8-10 लाख रुपये। ये के करूँ मेरे बाप का? मेरे भगवान, इस जमाने में जी कर, कैसे जी कर? वा रोण लग रही हो ना, चुप करा ले। क्यों तने मेरी गृहस्थी खराब कर रखी है, कद तक कर रखी है?